सभी साथियों को जोहार। और आज हम देखबै खोरठा डह नाटक। खोरठा डह नाटक के आज हम जे है थ्योरी पार्ट देखबै, ठीक है। तो खोरठा जे डह नाटक है ये किनकर लिखल लगे, तो लिखल लगे सुकुमार जी के, ठीक है, सुकुमार जी के। तो सुकुमार जी के हमनी जीवन परिचय देखबै। सुकुमार जी के पूरा नाम की है तो सुरेश कुमार विश्वकर्मा। सुकुमार जी के जन्म है 2 नवंबर 1956, भेंडरा, जिला बोकारो। माई के नाम है राधा देवी और बाप के नाम है विश्वनाथ विश्वकर्मा, ठीक है। तो सुकुमार जी के पुरस्कार यानी सम्मान देल गेल हलै खोरठा रत्न बोकारो खोरठा कमेटी के द्वारा आखड़ा सम्मान झारखंड भाषा साहित्य संस्कृति के द्वारा, परमवीर अब्दुल हमीद सेवा सम्मान शोषित मुक्त वाहिनी देने से, देबूलाल गोस्वामी कला सम्मान, झारखंड रत्न, ये सब पुरस्कार जो है सुकुमार जी के मिलल है। इनकर प्रमुख रचनाएं हम देखबै खोरठा में, जैसे डह नाटक, पनसोखा की लगे गीत संग्रह, और संपादित कर ले सेवाती झिंगुर और मदन भेरी के। हिंदी में इनका रचना देखबै हरिश्चंद्र तारामती, ज्वाला दहेज की, सिकंदर ए आजम, दो भाई, ठीक है। डह नाटक के प्रकाशन जे है 3 बेर भेल है। प्रथम प्रकाशन 1992, दोसर प्रकाशन 2010 और तेसर प्रकाशन 2019। पहला प्रकाशन के भूमिका लिखले है शिवनाथ प्रमाणिक और दूसरा प्रकाशन के भूमिका लिखले है BN Ohdar. प्रकाशक है कुंती देवी भेंडरा बोकारो। ओतन गोतन के लिखले है तो AK Jha लिखले है। 2 शब्द लिखले है BP Rajesh की लगे नाटककार लगे। आवरण के लिखले है दिनेश दिनमणि, ठीक है। इनकर डह नाटक के मंचन जे है 7 फरवरी 1984 के भेल हलै। एकर में खांधा जे है 3 है, दृश्य जे है 11। पहला खांधा में 4 दृश्य, दूसरा खांधा में 4 दृश्य, तीसरा खांधा में 3 दृश्य, 4 4 8 3 11, 11 दृश्य है, ठीक है। और खांधा कितना है 3। शुभकामना के लिख ले शिव प्रसाद महतो। तब अब हम देखबै मर्द पात्र। मर्द पात्र जो है 8 गो है और जनी पात्र जो है 2 गो है, ठीक है। तो हम देखबै मर्द पात्र। जैसे विवेक शेखर के बड़ भाई रहो है, शेखर के रो विवेक के छोट भाई। रेवती प्रसाद सेठ रेवती प्रसाद के रहो है तो रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मीरा यानी मालिक रहो है। ध्रुव सिंह के लगे तो रेवती इंजीनियरिंग वर्क्स के मैनेजर लगे ध्रुव सिंह। विराट के रहो एगो चालबाज रहो है। जग्गा के रहो कारखाना के सुपरवाइजर रहो है जग्गा। गुप्ता जी के रहो एगो सरकारी वकील रहो है गुप्ता जी, और बख्शी जी दोसर बाटे का वकील रहो है। ये 8 गो पुरुष पात्र हो गए। अब हम देखो महिला पात्र 2 गो। जैसे रचना के है तो विवेक के बोहरिया लगे, आ भावना के है तो विराट के बहोरिया लगे। विराट के लगे तो एक चालबाज रहो है। तब हम देखबै अभी जे हमने देखलिए कि खांधा जे है 3 गो है और दृश्य जे है, दृश्य के कहल जाए है मोहरा। मोहरा 1 11 गो दृश्य है। एकर में हमनी पहला खांधा में पहला दृश्य देखबै तो पहिल खांधा में मोहरा 1 यानी दृश्य 1। विवेक बहु रचना बिहाने जलपान बनाए रहल ही, पिछुआनी से केकरो नहाय के नियर शब्द सुनाए रहल है। शेखर अखरे आवे है ओकर हाथे बरद खेदेक चाभुक, कांधे गमछी, चेहरे पसीना के लय लसैंद। ठीक है, तो आगे शेखर बोलू है, शेखर के रहो है तो विवेक के छोट भाई रहो है शेखर। तो शेखर बोलो भोजी भोजी रचना बोलो ही जे विवेक के बहुरिया रहो है। के हका शेखर, तो शेखर हाँ भोजी हमें हको, अब तनी चाँड़े माड़े जलपान कराय दा भोजी, एखनो ढेरिये जमीन जोतेक है, हार बरद सब खेतवे में छोड़ के आयल ही, लौतन बरद यानी नया बरद हकै, कहूँ बगैद ना जाए यानी कहीं भाग ना जाए। तब रचना ओकर भौजी बोलो ही रोटी सेंक के, तोहरा तो हमें 20 बेर कहले हबो जे खेतवा जलपान करे ले घर ना अइह हो, निजे हमें जलपान लेग देबो, मने हमर बतवन के सुने है ई घरे। फिर शेखर बोलू है नाय भौजी ईटा कोनो बात भेलो, ऐसे ही तोहें घरे एते काम करह कि हमरा तोहर खटोनी देख के फिकिर भय जा है जखन तखन, किरिन नाय फूटते है जे उठा हा से पहर से फिर 11 बजे रात के बादे तोहरा चैन मिलू हो, झलफले उठ कुन बोढ़ा सोढ़ा गोबर गोथर नीपा पोती, फिर चाँड़े माड़े चूल्हा धराय के हमर खातिर और दादा खातिर जलपान के सरजाम माने इंतजाम, फिर नहान धोवान कलवा ब्यारी लुगे स्त्री सभे तो तोही कराहा, आब ऊपर से हमरा तोहर कपार खायल टा शोभतक ने की। तोय एकाय हमनी दुयो भाईक फिकिरे रात दिन बेहाल रहा हा, एहटे कम हकै भौजी। भौजी जखन बोलू है शेखर कि हमनी के माय मरि गेल हली तखन हमनी दुयो भाई टूअर जरूरे भे गेल हलों भौजी, मनेक आब जब से तोहें ई घरे आयल हा हमनिक ऐसन नाय बुझा है जैसे एखनो हमनिक माय बाँचल हिक। फिर भावना बोलो हिक भावना ना रचना ही होगा, रचना, यहाँ गलती से भावना लिख दिया है। यहाँ होगा रचना, रचना यानी विवेक के बोहरिया। बोलो ही रचना पगलायल हा हो इतना कर के भला हमें कौन पहाड़ धाँस हिये, आर जखन हमें तोहनी दुयो भैयवन के काम धाम देखा ही तखन हमरा बुझा है जे हमें कोनो नाय करो हो, तोहें रात दिन एक कर के खेते खटा हा, तोहर दादा कारखाने 8 से लेके 5 बजे तक जाले नाय कारखाना छुट्टी हवले ताले फिर तब तोहनी दुयो भाई घर घर करले आवा हा, तखनियो तोहनी के घरे गृहस्थीक चिंता लागल रहो हो, बरदन के कुटी चुभी ना है तो खाद ना है, खेते पानी सूखे है तो फलना परब आयल है, सभे तिहवन तोहनियो दुयो भाई तो देखा हा, तनी भाइब देखक यानी तनी सोच देखक। तोहनी के आगू भला हमर की गनती हय। आगे जे है विवेक के मुड़ पोंछले हूँ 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 कर ले प्रवेशानी विवेक आ जाए। विवेक बोलू है के शेखर तो फेर आज जलपान करे ले घर चल अले हैं। ओहो ई जैनिक हम समझाय के मोर गेलौं जे शेखर के समय पर जलपान पहुँचाय दियल कहीं करहिक, मुदा हमर के सुनतक। कते फझैत उठबे पर है छोटो नुनूक। हो बिहान करले उठे है आर हार बरद लेके सोधे खेत चल जा है। तथहूँ भीरी खेत रहे तो कहलो जीतल से चलने 2 कोसे है। खेत कितना दूरी है 2 कोस। शेखर ई आवने जावन में तो थक जाइत होवत, तकर मध्य केतनो लोग हर जोतवा काम। फिर रचना बोलो ही हाँ अब तोहू हमरे दोष दा। शेखर से देखलक ने हो आज अपन भाई से काम धाम के बेरे बात सुनाय देले ने। शेखर ए भैया तोहें बेकार भौजीक ऊपर झमना झारहक। भौजी बेचारी ऐसे ही हमिन खातिर सगर घरी एके गोड़े ठाढ़ रहा ही। घरक एते काम काज एकाय करऽ हथ, अब ऊपर से तोहू उनखे जलपान लेगेले कहऽ हक। हमें की लाइट हको, हमें की लाइट लागो, एक तनी घर से खाय के नय जा पारब की। फिर विवेक बोलो है से जाय काहेन पारबें मेंतु की लाभ, उल्फाक आवाजाही में थके हैं। फिर शेखर बोलो है देखा भैया आज जे कहला से कहला मेंतु फेर आर कभू हमर भौजी पर नय बरसिहा। सच कह हियो भैया हमर जखन खेते काम करैते थकित प्राण भय जा है तखन दौड़ल अपन भौजी ठिन चल आवो हो, बस भौजीक देखबाय कि हमर सब थकनी छपित भय जा है। फिर विवेक बोलू है अरे ऊ तो तोय भौजी के खेतवो में देख सका हलही। खैर जाय दही ई बतवन के, आर तनी ई बझिक जे बरदैन कैसन हथिन। फिर शेखर बोलू है अपन भाई से बरदैन ओह एखनिक नाय पूछा, बरद तो हीरा मोती नियर मिलल हथ भैया। एक बेर खाली शब्द दय देहक फेर तो की एखनिक आगू ट्रैक्टर फैल। विवेक सच्चे। शेखर मनेक भैया आब एके चीजक दिक्कत रहि गेल है। विवेक कथी के। शेखर बोलो है एगो पानी पटवे के अपन मिसिन रहतल तो पटाबहोक के खचखच से सदाय खातिर उबार हो जितलो। विवेक तोय फिकिर नाय कर, ओहटो किनबै, ई बेर जे हमरा तनखा मिलतक ने तकरे भीतर 400 आरो बरदैन के बाकी दिएक है, 400 बरदैन के बाकी दिएक है। फेर 2-3 महीना के भीतरे थोड़ बहुत हाथे कुछ पैसा जमाय जाहक ताले घरे धानो धुरा हो जितक, सभे मिलाय मिसाय के एगो 5 घोड़ा के यानी 5 HP के 5 HP यानी हॉर्स पावर के इंजन कीन लेबै। फिर विवेक बोलू है। ताले गप्पे सप्पे विवेक अपन डिपटी के कपड़ा पिंध ले है आर अपन घड़िया पिंधे के पहले टाइम देखे है। विवेक बाप गो 7:45 यानी 7:45 बज गेलक। रचना अब तनी चाँड़े माड़े हमरा जलपान दे, कामे देर भय रहल है। रचना तोहनी बैसबो करबह तब ने। विवेक हाँ इकी बैस गेलहुँ, तोहूँ बैस शेखर, दुइयो झन बैस हथ। रचने जलपान आन के दे ही, दुइयो खा हथ आर खइते खइते विवेक शेखर से पूछो है शेखर। शेखर बोलो हाँ भैया। विवेक हमरा तोर से एगो शिकायत है। शेखर निजे के हमर से? विवेक हाँ। शेखर काहे पारा? विवेक बोलो है तोय एते हेला नियर काहे करे हैं, ने ढंग से लुगा फाटा पिंधे हैं आर कुछ घारे घड़ी है, मन तुक भगवाने के जाने उ कौन दिन तोर हाथे बंधाई हतै, जूता है ओहो पॉलिशिक दुखे मसुआइल है, फुलपैंट तो तोय पिंधबे नाय करें, सेटो कोन्हो दिन जोदी परब त्योहारे बा शादी बिहे तनी लटकबे के मन करलक तो बिना इस्त्रीये के साइज ले हैं, थोरको सुन तनी अपन पोजीशन के ख्याल रखल कर। शेखर बोलू है शेखर आब एहटो कोनो बात भेलक भैया, हमे ठहरलहुँ किसान, सौंसे दिन कादो माटि गंजायल रहवैया लोक, लोको कहता तनी देखी एकरा आइज भजुआ तेली राजा भोज बनि गेलै, आइज भजुआ तेली राजा भोज बनि गेलक। ई कखर कथन लगे तो शेखर के, ठीक है। विवेक बोलू है एकरे तो कांदना हकै शेखर, लोके कहता अरे लोके तो कते की बजकत हथ, तो की ओखनिक दने हमहू दौड़ो, तोय कहे पारे एगो इंजीनियर आर एगो किसानक कथिक ताल बीच है, कथी के ताल बीच ना है। आज हमनिक मन एते हेठे गिर गेल है जेकर चलते आज हमनी निजे के छोटो समझ रहल हा, ताइयो तोय केतनो तो पढ़ल गुनल किसान हके, कि तोय अमेरिका के किसाने के बारे नाय पढ़ल हैं। शेखर पढ़ल तो सब हो भैया, मुदा कहाँ अमेरिका और कहाँ ई झारखंड। विवेक ताइयो तो ऐसन बजके हैं, फिर अमेरिका के बारे तोर कोनो चीज जानना सब गरज से मिल गेल। हाथ धोय के उठे है रचना चाह देही। हमें एगो मानुस नियर नाय रहे पारी तो कौन नियर रहब, देख हमें तो तोरा कोन्हो नाय कहा हियो, मनेक एकर चुगली तोर भोजाए करल हो। शेखर हाँ भोजी। रचना आर ने तो की हिये देखा तोहर भाई कैसन रहा हथुन आर एगो तोहें हा से कैसन रहा हा। शेखर अरे हमर भैया हकत रेवती इंजीनियरिंग वर्क्स के ए ग्रेड सुपरवाइजर, उनखा तनी जीट जाट में रहे में सभो हैन, तो कि हमरो तैसने सभ तक। रचना जा बाबा हमिन तो बुझा है के डारि गेलहुँ हारि गेलहुँ, हमें तो बुझाय के हारि गेलहुँ, आब भगवान से कह हियन कि अब तनी चाँड़े हमर देवर के मूड़े मोर पिंधाय देहक भगवान। शायद ऊ कोन्हो करे पारती। शेखर, देखा हक भैया भौजी के। विवेक, बाबा अब तोहनी दुयो देवर भौजाय देखा सुना, हम चलनो अपन कामे, ठान हो रहल है। ठान यानी देरी हो रहल है। शेखर, जखन इनखा आर कोय डहर नाय गमा हन तखन लय दे के ओहे हमर बियाहक तिहा रचना हाँसा ही ओहार खींचा है। मतलब पहला खांधा के पहला दृश्य खत्म, यानी पहला मोहरा खत्म। अब दूसरा मोहरा। पहला मोहरा में चर्चा था विवेक के, शेखर के और रचना के, ठीक है। दूसरा मोहरा में सेठ रेवती प्रसाद एगो कुर्सिए पसैर के बैसल हथ। एक धारी उनकर चलानी छड़ी अटकवल है। उनखर मैनेजर ध्रुव सिंहो एगो कुर्सिए सभे मजूरयन के तनखा दिए खातिर लागलय। कुछ मजूरा सब एकधारी डँड़ायल हथ। तकरे गोठवार में विवेक, विराट आर जग्गा तीनों गमाय रहल हथ, ठीक है। तो सेठ रेवती प्रसाद खखैस के आझ तनखा के दिन हकै, मने तनखा दिए के पहिले हमें एगो तोहनी ठिन बात परिचवे खोजो ही। विवेक कुमार वर्मा, विवेक के पूरा नाम विवेक कुमार वर्मा। विवेक कुमार वर्मा तोय तनी हमर ठिन आव। विवेक सेठ जी ठिन जाय के डँडैलय। तोहिन के मने हमर ई बात टा जरूरे सुरसुराइत होतो जे हमें एते खिन तोहिन ठिन परिचवे खोजो हो बाबा। एक बेजी सेठ जी विवेक के देखऽ हथ आर दोसर बेर मजूरन के देखके। ओयसहें हमर जानती हमर कारखाने अइसन कोय नय होतक जे कि विवेक के नय जाने। हमर कारखाना आरो ढेरिए सुपरवाइजर हथ, मुदा सभे ले बेसी नामजदका विवेक है आर तकर गुर तोहनी जाना ह। तकर गुर हकय कामक समइए एकर पूरा-पूरी चेत। हमर कारखाने एक्के गो एहे मरद है जे कधियो अपन कामे एक्को सेकेंड ठान कैर के नय अयलक। एतने नय, दोसर सुपरवाइजर ले बेसी माल बनवे में दू डेग आगू। एकर में एहे सब गुण देख के आझ हमें एगो फैसला करल हीक। आर उ हकय विवेक के प्रमोशन। काइल से विवेक हमर कारखाने फोरमैन के रूपे काज करत। घुर महीना से एकर तनखा 80 टका बढ़ाय दियल जितै। विवेक खुशीक मारे सेठ जी की सचो हमर प्रमोशन? सेठ हाँ विवेक तोय एकर जुकरो हें। विवेक तोहें धन्य ह सेठ जी। सेठ कोय बात नय विवेक, ई कारखाना तोहनिए के तो हकौ। तोहनी जैसन करबें तैसन फल जरूरे मिलतौ। एकर में हमर कौनो बड़गिरी नय, हमें खाली सराय मजूरयन के भलाइ चाहनि हार लोग हको, हलो आर रहब, एकर हम बात दे हियो। सेठ मैनेजर ध्रुव सिंह। सेठ मैनेजर ध्रुव सिंह अब सभिन के तनखा बाँटे लगे है। एक दू गोक बाद विराट के पारी आवे है। उ अपन तनखा हाथे लेके गने है। तकर बाद विराट। सर। मैनेजर बोलो की हकै विराट के भाले है। विराट मोटे 117 टका, मोटे 117 टका। मैनेजर ने तो आर कते। विराट एते कम। मैनेजर देख विराट तोय पैत बैर तनखा के दिने खच खच करे हैं। पहिल तो महीना पूरे के पहले तोय 2-3 बेर एडवांस ले ले हैं आर कामो घरी महीने मोटे 10 दिन, मोटे 10 दिन आर जखन तनखा कम बनो हो तखन फुटानी छाटे लगे हैं। चल एखन एकधार हो, बादे सुनबो तोर, एखन हमरा ढेर लोग के दिएक है तनखा। सेठ की बात लगे। विराट असल में सेठ एखन तोय चुप। मैनेजर के बोलो है। मैनेजर तनी एकरा देखक, ई पैत तनखे खचखच करे है, एक तो मुड़ गड़ के कामो ना करे है। अब तनी तोही देखा ई महीने के मोटे 17 दिन ड्यूटी करल है, एहे मध्य 2 बेर एडवांसो ले चुकल है, एक बेर 25 टका और दोसर बेर 40 टका, 40 और 25 65 टका। ठीक, सभे काट कूट के एकर तलब मोटे 117 टका, 117 टका आगरलक यानी बचलक, सेटा एखन हमें दे देलियन। ठीक है। सेठ बीच में तोय कौन सुपरवाइजर भीतर काम करे हैं। विराट विराट बोलो जी हम जग्गा के भीतर काम करो हूँ। सेठ तनी डांट बोली में जग्गा जगह बोला। सेठ बोलो विराटक हाजिरी तोय बनवे हैं ने। जग्गा हाँ सेठ जी। सेठ ई महीने कई दिन नागा कर ले है। जग्गा बोले जग्गा जैसन मैनेजर साहब कहलथुन, जैसन मैनेजर साहब कहलथुन। सेठ आर तोय कई दिन एकर नागक शिकायत ऑफिसे देलही। जग्गा असल में विराट पहले एते नागा नाय कर हल, एहे महीने चुप रहा है ना। सेठ चुप रह, हमें कामक समय हैला कखनो पसंद नाय करो, घूर बेर ई सब चैत राखबे ने तो ऐसन हैला लोकेक हमरा दरकार नखै। विराट से आर तोय सुन ले, काल्हि से तोय विवेक के भीतर काम करबे, बुझले। विराट हाँ सेठ जी। सेठ अब तो तोय जो। अब मोहरा फेर मतलब कहे मतलब दूसरा मोहरा खत्म भेलै, यहाँ तीसरा मोहरा यानी दृश्य तीसर दिश तीसरा मोहरा, पहला खांधा के तीसरा मोहरा, मानी पहला खांधा में 4 गो मोहरा है, दूसरा खाना में भी 4 गो है और तीसरा में 3 गो है, 4 4 8 3 11। ठीक, तो ये लगे तीसरा मोहरा पहला खांधा के। कथा के लेता है जग्गा आर विराट के तनखा, जग्गा आर विराट के तनखा लय के जाइत समय रास्ते गप सप। जग्गा जग्गा बोलो हमें तोरा पैत बेर कहा हलियो कि अब तनी तोय अब ढगहा नियर नाय कर, मेंतुक तोय सुनबे तबे ने। आइज जथी के हमरा डर हल सेटे भेलक, हमरा सेठ जी खाली तोर चलते चिंगा काठी सुने पड़लक। अब तोय विवेक ठीने काम कर तब तोरा बूझे में अयतौ। विराट बोलो है विराट बोलो की बुझे आवत, विवेक की कर लेतक हमर। जग्गा अरे कखनो तोय लुरगर बजकल कर विराट, विवेक ठीन काम करे माने सगर घरी एके गोड़े ठाढ़ रहे नियर हकै। ऊ सार कामेक मामले एकदम काय हकै। हमर जीए नाय डाक दे है जे तोंय ओकर ठिन ठाठे पारबें। फिर विराट बोलू है, विराट एहे सार के तो सब करामत हकै जग्गा। तोंय चपताल जिनिसवन के की जानबें। ऊ सार सेठेक चमचा लगै। नाय देखलही 4 दिन में फोरमैन बन गेलक। आर तोंय, तोरा की मिललो आझ तक 10 बच्छर एक से जे सुपरवाइजरी कर रहलऽ हे से आझ तक हुएँ हे। हमरा ओल्डिंग करते-करते, विराट ओल्डिंग के काम करो, ओल्डिंग करते करते जुग बीत गेलक, आँखिक रोशनी जाय लगल ह ई काम में, मुदा जे जगहे हो हुमें हो। जग्गा बोललै, सेटा तो जायज हकै, मुदा कामो तो ऊ सूचा करऽ है। विराट छाय करऽ है, बुझा है जइसे ओहे एगो मरद है कारखाने, बाकि जन हिजड़ा लगत। सौंसे दिन सुद्धे लेबरवन के खखंटते में सिराय दे है। कहिले ताकि सेठ के मने सुरसुराय जे हा सके काम जिनिस। 70 गो शिकाइत सौंसे दिन दे है ऑफिसे ताकि मिरे बुझक राखेक नुनुक सरियत। हमर जोदी जोर चलय तो ई सार के डिंगरयलही एक दिन गार दौं। जग्गा हाँ, ई बतवन तो थोड़ बहुत हमरो अखरे है, मुदा हमें करहे की पारबई? विराट काहे हमें करे नय पारबै? करेक तो कत्ते की करे पारी मन्तुक तनि हमर एकाय भय जाहो। देखा ही नय सार विवेक दिन ब दिन नियर तलिऐले जा रहल है से कइसे काहे? ओकर एगो बुड़बक सोंढ भाय है, बुझाय जे कोल्हु के बरद, सौंसे दिन खेते खुर खिअइके खेती करऽ है आर उ सब दुयो जनी मरद बैसल-बैसल तुबो हथ। विवेक के जत्ते तनखा आवो है सेटा ओखनी अपन ऐश-मौजे खरच कर हथ। जग्गा तो शेखर एते नाजायज कइसे सहो है, एते नाजायज कैसे सहो है? विराट सहतक ने तो की करतक, ओकर कपारे गोदी रहतै तबे ने। कहलियो तो विवेक एते धाखुर हकै जे उ शेखर के अपन मुठे मोटियाय राखल है जे मजाल जे शेखर विवेक के एगो डेग आगू पीछू जितक। जग्गा ईटा तो सरासर नाजायज हकै विवेक के सोझपनाय के ई तरी फयदा नय उठबल जा है, केतनो तो अपन भाय हकै। विराट बोलो हकै तो मन्तुक ईटा ओकरा के बुझावो है। अइसन है जे सभिन अपन-अपन स्वार्थे लागल हथ, सभिन लूटे कूटे फेरे हथ एकर दोसर के। जग्गा केकरो बुझवे काम हलै शेखर के? विराट एखन देखहो कधियो बेसी भय गेलने हमर से बर्दाश्त नय होतक। देखही कललिया तो पीछुए फुचक गेलै बाते-बाते। चल तनि कंठवा भिंजाय लेहौ। कललिया पीछु फुचक गेलै चल तनि कंठवा भिंजाय लेहौ। सरवा के आझ अइसहीं दिमाग खराप भय गेल है। जग्गा हाँ चलऽ ने। दुइयो पीछु घूरऽ हथ आर पर्दा घिरो है। कलाली यानी दारू दुकान। ठीक है, यहाँ से तीन मोहरा, तीसरा मोहरा देखबै। विराट घार ओकर बहुरिया अपन एगो बीमार बुतरुक जे खटिये पटायल है। ओकर कपारे पानी भिंजा-भिंजा के लुगा के थोपी दे रहल हे। बंटू बंटू के हकै? विराट के बेटा हकै। आह आह my! भावना: कैसन लगो हो बेटा? बंटू: माय माय बड़ी जड़ाबो है माय। ओह ओह तनी कोन्हो ओढ़ाय दे माय। भावना: हाँ सोना जाड़ तो लागबे करतौ एखन बड़ी जर हौ यानी बुखार हौ, रह हम्मे कोनो चद्दैर देखो हौ। ठीक है। उ उठ के एगो चिटकल नियर चद्दैर आन के बंटू के ओढ़ाय दे हिक। बंटू बोलो है, माय माय देही गात बड़ी दरद कर रहल है माय, माय हमर खातिर कोन्हो कर माय। भावना: थिर रह बेटा, आब बापो तनखा लै के अयबे हथुन, उनखर अयतही डाकटर ठिन से तोर खातिर दबाय मंगाय देबौ। बंटू: आह आह my! भावना: की नियर बुझा हौ रे? बंटू: माय, बापू कखन अयथिन माय? भावना: कहलियौ तो अयबे हथुन। एगो दोसर सभे ले छोट बेटी छौआ, जे एकधारी खड़ा ही, एगो अलमुनिया के डुब्बी लेके माय के भीर आवऽ ही। बेटी के विवेक के विराट के बेटी के नाम लगे मुन्नी। माय माय! भावना: कह बेटी। मुन्नी: हमरा भूख लागल है माय। भावना: बापू के आवे दहन बाबा, उ जरूरे तोहिन खातिर कोन्हो लै के अयथुन, फेर उनखर अयतही तोहिन खातिर हम्मे खाय के बनाय देबो। मुन्नी: बापू हम्मन खातिर कोन्हो आनबथिन माय? भावना: हाँ बेटा, कोन्हो ने कोन्हो जरूरे आनबथिन। मुन्नी: आर हमर खातिर लेमचूसो आनबथिन माय? भावना: हाँ बेटा, सभे कुछ आनबथिन, अभी जो आर जाय के भीतरे सुत जो। मुन्नी: उह, हमरा बड़ी जोर से भूख लागल है माय। बंटू: उह उह my! भावना: की भेलौ अबरी, कैसन लागो हौ? बंटू: बड़ी जोर पानी पियास। आह! भावना: थाम पानी दे हियो। भावना एगो गिलास में पानी आन के दे ही, बंटू पानी पिये है। बंटू: माय, एखनो ले बापू नाय आयल हथिन माय? भावना: अब आइये जितथिन, तोंय तनी चुप रह आर निंदाय के कोशिश कर तनी। बंटू: नींदे नाय लाग रहल है माय। भावना: तो तनी मनवा के थिर कर। हिन्दे नीसे मातल विराट ढुके है। विराट: सार, विवेके के पुछरी सार हमर लागे है। नुनु जे दिन हमर पलने पैर जिबें ने से दिन मटिया मिलान भै जिबें, डींडे कोय एक चुसवा पानी देनिहार नय रहथुन की बुझल ई एखन तोंय हमरा के दोगला कहिक। भावना: ए भावना, आना दे खाय ले, आझ कपारे आइग लागल है तो पेटो लाग गेल है, लान पानी परुआ दे चाँड़े। भावना हाय काठ होय गेली। अरे तोंय सुने नाय पारे हें ने की कदे मोर गेलें। मुन्नी विराटक टेंगरिया हिलाबो ही। मुन्नी: बापू बापू हमरा भूख लागल है बापू। विराट: आँय का के मुनिया की भेलौ? मुन्नी: हमरा भूख लागल है बापू। विराट: भूख भूखे तो हमरो प्राण जाय रहल है, अच्छा आव हमनी एके संग खायब, कदे गेलौ मइया, हँकाव ओकरा, सुने पारा ही ने नाय कुतिया, 2 घंटा से खाय खातिर गुल कर रहल हों आर तोंय सुनहे नाय पारे हें। भावना तिरमिराय के, हाँ हाँ हमहीं नाय सुने पारऽ ही मेंतुक तोहर कान जोदी एते पातर हो तो काहेन सुनहक, जरे बेहाल अपन बेटवा बिकोली ले दबाय। के दुखे खाटी गजल जा रहल हऽ? काहे न सुनऽ हक अपन फूल नियर बेटा के बेथा जे भूखे लारू-पातू होवे लागल हे? तेंह ई सब कहिल सुनभक? तोहरा ढारे से फुरसते मिलतउ तबे न? कांदे लगऽ हिक विराट सनके हे। विराट: ओह, तो आज तोंय सींघ पजाय के ढाढ़ हें, हरामजादी कहीं के! तो आब तोंय हमरे आँख देखबें। हम्मे तोर मरद हकियौ ने तोंही हमर मरद हकें साली! बैसल-बैसल खाय-खाय के साँढ़िन भेल गेल हीं, आर हमरे ऊपर एक बीता के जबान चलावऽ हीं। उठ के कय थप्पड़ मारे हे, तो ले तकर मजा, आर ले! एक बीता के जबान चलावऽ हीं। भावना बिलख-बिलख के कांदना करे लगऽ हे। भावना: हाँ, हाँ, मारऽ हमरा, खूबे मारऽ, जी भर के नोचऽ हमरा। अब घरे हमिन तीन जीव छाड़ के कोन्हो कूटे ले तोहर ठिन बाँचे ले की हो? हमनियों के सिराय के घुचाय के तोहर हिरदा ठंढा होतो। विराट: स्टॉप! आब जदि एक्को बात फालतू बजबें तो तोर किरिया, ढोढ़ा चाँइप जान मार देबउ। हम्मे पीयऽ हो तो बुझा है जइसे एकरे बापे के पीयऽ हो, डाकिन कहीं के! कहि के नीचे एक दने पसैर जा है ओहार गिरो है। अब मोहरा 4 पहिला खांधा के मोहरा 4 आउ है। रेवती इंजीनियरिंग वर्क्स के ऑफिस। विवेक मैनेजर ठिन जा है। विवेक मैनेजर ठिन जा है। विवेक: की हम्मे भीतर ढुके पारों श्रीमान मैनेजर? हाँ, आव। विवेक ढुक के: जोहार श्रीमान मैनेजर, जोहार। कह कइसे अयलें? विवेक: सर, हम्मे एगो अरज लगावे खोजो हो तोहरा ठिन। मैनेजर: अरज? हाँ, कह। विवेक: असल में हमरा एते खिन कुछ एडवांस के दरकार पड़ गेल हल। मैनेजर: अच्छा, तो कत्ते चाही कह? विवेक: हमरा 1000 के जरूरत है। हमरा 1001 के दरकार हलक। मैनेजर: 1000? तनी भाय-भानी सोच के: देख विवेक, दोसर कोय होतय तो ओकरा हम छुछे घुराय देतलियै। काहे कि 1000 टका देबा हमर जोरक बात नय लगे। जदि तोरा एतने धक्क हौ तो एखन तोरा हम्मे बेसी ले बेसी टका 500 दिये पारबौ। विवेक: एतना सुन टके हमर काम तो नहिए भेतक। ताउ दय देहक, हम्मे सेठ जी से बतियाय लेबै। मैनेजर: हाँ काहे नय, जदि उ कह देथुन तो बाकी 500 पेमेंट कर देबौ। विवेक: से तो ठीक है, फेर 500 द। मैनेजर: हाँ ले। ध्रुव सिंह 500 खाता में सही कराय के दय दे है। विवेक: धन्यवाद सर। विवेक जा है, सेठ आवो है। मैनेजर: सेठ के देख के कुर्सी से उठ के: प्रणाम सर। सेठ: प्रणाम, प्रणाम। मैनेजर: एखन विवेक कहिल आयल हल? मैनेजर: उ 1000 टका एडवांस मांग हल। सेठ: 1000 टका आर एडवांस? इटा तो लोन भए गेलक। मैनेजर: तो बुझा ले लोने खोज हल। सेठ मैनेजर ध्रुव सिंह। सेठ मैनेजर ध्रुव सिंह। तोरा एखन ले एतना अकिल नय भेल हौ जे एडवांस आर लोन मे कत्ते ताल बीज है से? देखौं हौ आझ काल्हिक तोंय तनी बेसिये हैला नियर करें है। मैनेजर माफ करऽ सेठ जी, गुनाह भए गेलक। सेठ हूँ हँ। तो फिर तोंय की करलहीं? मैनेजर हम्मे ओकरा 500 दय देल हियै आर कहल हियै बेसी खातिर तनी सेठ जी से पूछे पड़तक। सेठ तों एकदम बोका लागें। तोरा के दिये कहलकौ ओकरा 500 टका? मैनेजर सर, असल में उ एगो हम्मर कारखाना के होनेस्ट पर्सन हकै। जदि हम्मे दियेक भूल कर पारल हो तो एकरा में बेसी भय नाय बुझा है हमरा। सेठ सेटा तोंय की जाने गेलें मैनेजर, तोंय ईटा काहे बिसैर जा हैं जे केतनो उ हम्मर कारखाना के एगो मजूरा हकै, गोड़क जुत्ता मुड़क मुकुट नाय बनै चाहे केतनो दामी जूता रहौक। मैनेजर ई बेजी माफ कर द मालिक, असल में हम्मे अइसन तोहरे कहलाक भाभें करल हो। सेठ हमर कहलाक भाभें माने? एक दिन ओकरा तोहे मुँहे कहते सुनल हो जे विवेक तोंय हमरा सदाय अपन दुखेक सुखेक संगी बूझ, जब कि तोंय हमर खातिर हाड़ हिलाय खटे हें तो हमरो फर्ज बने है जे हमहूँ तोर थोड़ बहुत दिशा राखियौ। तोरा जखन कोनो चीज वा रुपया पैसा के दंद पड़तौ तो खुलस्ता बजकिहें हम्मे तोरा जरूर मदद करबौ। सेठ ओहो, तो सेहे खातिर तों ओकरा मदद कर देलहीं, काहे कि हम ओकरा अइसन कधियो बात देल हलियै। मुदा तोंय ईटा तो नाय जाने पारलें जे तोर देला आर हमर देला में कत्ते फरक है, कत्ते ताल बीच है से। हाँ हम्मे एक दिन कहल हलियै आर एखनो कहौ हौं, एखन जोदि उ हमरा 2000 मांगतक तो हम दय देबै। तोंय एखन कुछ नाय जाने मैनेजर, ई मजूरैन आखिर मजूरने हाउथ। तोंय नाय जाने समसम घड़ी ई एखनी कत्ते डेरडरान भए जा हथ। तोंय तनी खुलस्ता काने सुइन ले, पैसाक मामले तोंय सगर घड़ी एखनी के चेतले रहबें। एखनीक तोंय कखनो अपन मुट्ठा से फुचके नाय दिहक। एखनीक अतने पैसा दियल कर जेकर से एखनी कोन्हो तरी अपन गिदर बुतरू खातिर दू सांझ के साग माड़ जुटाय के संझिया पीये खातिर एक पौआक दाम भरि बचबे पारथ ताके कहलक, फेर आय के तोर गोड़ तर मालिश करब बुझलौं। मैनेजर हाँ मालिक। सेठ आब जो हँकाय के लै आन विवेक के। मैनेजर एखन जा है मालिक। ध्रुव सिंह जा है, एगो सेठ कुर्सी बैसऽ हथ, मैनेजर संगही विवेक के प्रवेश। विवेक नमस्ते सेठ जी। सेठ हँ, एखन सटले हमरा मैनेजर मुँहे पता चलल जे तोरा 1000 टका के दरकार पड़ल हौ। विवेक हाँ सेठ जी, एगो जरूरी काम करेक हे। सेठ से खातिर तो एखन हम्मे मैनेजर के डांटऽ हलियै जे तोंय देलहीं काहे नय, मेनतुक ताधाताही एते टाका के की दरकार पड़लौ। विवेक असल में एखन हमरा एगो पानी पटबै के मशीन किनना एकदम जरूरी भए गेल है। एकर चलते हमर सभे खेत सुखाय पटपटाय लागल है, से खातिर सोचो ही जे बिना मशीन के अब गुजर नय। सेठ ओहो, हाँ हाँ, वैसे तो सोचल हें मेनतुक मशीने तो मोटामोटी 5000 से कम नाय बैसतौ, तो आर टाका? विवेक आब तोहर से की नुकैयौ। हिन्दे कुछ दिन से थोर बहुत टका बचाए के राखले आएल ही। आन बछर धानो धुरा बेस भेलक सभे काट कुटके 4000 के जोगाड़ भए गेल हय आब 1000 के खचखच है से खातिर सोचलौं जे काहेन तोहरे से मदद लेल जाय। सेठ वाह! सच्चो तोंय अजगुते करि देलहीं। एगो तनी बुड़ुक फोरमैनी करि के 4000 जमा करि लेना कोन्हो खेला-मामा नै हकै। बेस हौ, हम्मे जरूर हेल्प करबौ। तोंय अइसन कर काल्हि तों ऑफिसे आय के मैनेजर से बाकी 500 लै जीहें बुझलैं? विवेक धन्यवाद सेठ जी। सेठ हाँ, आब तोंय जो। विवेक जा हइ। सेठ मैनेजर हाँ मालिक। सेठ मैनेजर बोलो हाँ मालिक। सेठ एखन तोंय की करे हें? मैनेजर एखन तो हमरा बैंक जाय के चेक भंजावे ले है। सेठ तोंय फेर जो आर जाय घरी तनी किशन लाल के भेज दिहें। जाय घरी तनी किशन लाल के भेज दिहक। बेस तो फेर जो आर जाय घरी किशन लाल के भेज दिहें। मैनेजर अच्छा। मैनेजर जा है। किशन लाल आवो है। किशन नमस्ते सेठ जी। सेठ अरे किसना, आइज तोरा हमर एगो काम करे हतौ। किशन सेठा तोंय हमरा जखनही डाकल तखनही हमे बुझ गेलौं। सेठ तोंय बुझनगर हकें। किशन तो आगू बोला। सेठ चारो बाटे कान ठाढ़ करि के तनी तोंय एते आव। किशन लाल भीर आवो है। सेठ ओकर काने फुसफुसा हथ। सेठ बुझ गेलें ने? किशन आर तोरह कोन्हो नाय कहे हतौ। सेठ हाँ, आर ई काम्मा आइज राती होय जाय चाही। अब तोहें चिंता नाय करा। बाहर गिरलै। अब यहाँ जो है पहला खांधा समाप्त हो गया, यानी पहला खांधा समाप्त हो गया। अब जो है पहला खांधा और 4 दृश्य यानी 4 मोहरा। अब हम लोग दूसरा खांधा देखेंगे, मोहरा 1। दूसरा खांधा में भी 4 मोहरा है। रातिक समय जब कि विवेक सौंसे घरवैयन सुतल हथ, ओकर घरे दुगो चोर ढुकि गेल हथिन। एक्कोक हाथे टॉर्च है, दोसरका के हाथे एगो बक्सा के ताला तोड़े खातिर पछेड़ रहल है, से ले ताला खुजे है। ओकर में जते टाका पैसा रहे सभे बटोर के दुयो चोरवन भागऽ हथ। विवेक जा है। विवेक के हका उ चोरवन देख ले है। चोर चोर पकड़िहा हो चोर। ताले चोर सब भाग जा हथ। बत्ती बारे है। रचना और शेखर के आँख मरले प्रवेश। शेखर की बात लगे भैया? विवेक अरे शेखर, हमिन लुटाय गेली रे शेखर। चोरें सब जोहड़वल टाका पैसा लैके भाग गेला रे भाय। शेखर कांदे गेलथ उ सब। आवा भैया चला हमिन उखनिक पाछ धरियै। रचना नाय, तोहिन ई तरी छुछे हाथे एते राती हमे नाय जाय देबो। तोहिन कोन्हो सुरैते नाय जाय पारा एखन। शेखर नाय भौजी, नाय रोका हमिन के। तोहें नाय जाना हा भौजी कते जतन हमिन दुयो भाय उ टाका के राखल हों। तोहें नाय जाना भौजी, हमिन के एखन जाय दा। रचना नाय शेखर, हमे एते रात के कखनो जाय देबो। तोहें नाय जाना हा चोर कते निर्दय हबो है। विवेक मुड़े हाथ ले बैस जा है। हमे लुटाय गेलौं, हमर सब करल धरल पानी फेराय गेल। हाय रे मुदय। मोहरा फेर। सेठ आर मैनेजर दुयो जन बैसल हथ, विवेक मुँह लटकैले ढुके हे। सेठ के विवेक, आव विवेक, एखन हमे तोहरे आसरा देखो हलो, सोचलो टकवा काहे न अपन हाथे तोरा दो। तनी थाम ए ध्रुव सिंह। मैनेजर हाँ मालिक। सेठ जेटा एखन हमे जे तोरा 500 देलियौ सेटा दे तो हमरा। मैनेजर एखन ला मालिक। ध्रुव सिंह टाका दे है। सेठ लेके हे ले विवेक, गइन ले पूरा पूरी 500 हौ। विवेक माफ करऽ सेठ, आब हमरा टाकाक दरकार नखै। सेठ की काहे? अरे तों ई तरी मनझान काहे हें, की भेलौ? विवेक असल में सेठ अरे भाय कोन्हो बजिक काल्हि तक तोरा टाका के दरकार हलौ, आइज कहै हें दरकार नखै। अलबत्त लोक हकें तोंय। विवेक कुछ अइसने अलबत्त भए गेलक एकबैग। सेठ से की नियर? विवेक आझ राति हमर घरे चोरी भए गेलक। सेठ चोरी भए गेलौ, कइसे? विवेक जइसे चोरी भओ है। सेठ ओहो हाँ, हमर कहैक मन हकै जे तोंय चोरबन के चिन्हलीं नै। हमिन जाले जागलों ताले चोरबन सभे कुछ लै देके भाग गेल हला। आब हमे तोर से 500 लैये के की करबै, हमे सभे जमा टाका 1000 450। 4.5 एक के डाका भए गेलक। सेठ हे भगवान, ईटा बड़ी खराब भेलै। एखन तोंय अइसन कर, तोंय एहे समये जाय के थाने रिपोर्ट लिखाय दिहीं। विवेक आब कोन्हो फायदा नखै सेठ जी, उलटाय के आरो हमरे से 500 पुलिसे झाँकि लेतक आर हमर घरे दले बले आय के पेट पूजा करतिक, से झनगे कोन्हो लाभ न होतक। सेठ से तो मोटामोटी तोंय जायजे बजके हें, आब पुलिसेक बापे तोर टाका टा घुराय न आइन देतौ। आब संतोखे कर में भलाय हौ। विवेक चू चू चू, बेचारा अपन पेट काटि के एक-एक छेदाम जमा करलक जे एगो मशीन कीनब। मेंतुक ई गुंडा जे आझ काल्हि गांवे बढ़ि गेल हथ, हद करि देल हथ आझ काल्हि। डेली गांवे एगो कांड होउ हय, पर वाह रे गांवेक शासन, ककरो तनिको दिहिन घमय। गरीब दुखिया के जीना भार भए गेल हय बदमाशेक चलते। हियाँ के रीत-धीत देख के आरो भावना ढुकि रहल हय जे आखिर हमनी शरीफ आदमी ई हालते जिंदा कइसे रहय। खैर तोंय फिकिर नाय कर ए मनिजर। हाँ मालिक। सेठ विवेक कुमार वर्मा के 5000 टका नगद दय दिहिन, एकरा मशीने किनना जरूरी है, नेतो जदि पानी चलते खेती मोर जितै तो फेर जीना मुश्किल है। विवेक मेंतुक सेठ जी तोहें? सेठ कर्जा दे हियो मुदा एगो शर्त रहतै जे पइत महीना तोर तनखा से 500 टका काटि लेल जितौ ताब ले जाब ले सभे असूल नाय भए जितक आर सुइद के जहाँ तक बात हय आब तोर से सुइद लेल जौक इटा तनी भाबे होअत। खैर ताले तोंय पैसवा ले हम ताले सोचो हीक। मैनेजर एकरा दिही टाका। मैनेजर विवेक के रुपया दे है आर विवेक से। विवेक ले सेठ, ए विवेक छोड़ फालतू झमेला, तोहूँ बुझबें जे सेठ जी बनिया भए गेलथ। सुद तो हमर कुलें कोय नाय ले हथ अपन मजूरन से। जो अपन काम कर तों आयजे कीन लिहें मने मिसनियां नै तो बेंडाएल जुगेक की ठेकान। विवेक बेस सेठ जी जा हैं। सेठ चहैक के हाँ एगो बात एखन आयद भेलक। विवेक ए विवेक की कहा ह सेठ जी। सेठ देखिन एगो बात एखन आयद पड़लै, काल्हिक एगो ऑफिसर आयल रहै हथ जिला ले। उनखा हमर कारखाना देखेक हइन। बूझ जे एगो पुरान मीता लगथ हमर, जखन हमें तीसरा क्लासे हली हमनी दुइयो जन संगही पढ़ हली। अब ईटा तकदीरेक बात है जे उ बोड़ ऑफिसर बइन गेला आर हमें हियाँ तोहनी ठिन लोहा लकड़े के मूड़ खेपाव ही। विवेक तोर एकर खातिर की कहा हा हमरा सेठ जी। सेठ कोन्हो कहियौ एहे जे जखन उ भीतर ढुकता सभिन मजूरैन अपन अपन काम से मतलब राखता, कोन्हो फालतू के गप नय। आर जोदी केकरो से कोन्हो पूछ बैसथुन तो तकर जवाब की नियर उखनी देता सेटा सभिने के समझाय दिहक। हमर विचारे कोन्हो पूछेक नौबते न अइत तभू तोंय चेतले रहिहे बुझले ने, ईटा सभिन के समझाय दिहक। विवेक तोहें चिंता नाय करा हमें सभे देख लेबै। सेठ फेर चहैक अरे हाँ तोर घरे बंदूको हौ ने? विवेक हय तो पौर साल कीनल हो। सेठ सेटे तो ताओ चोरी भए जा है। भला बंदूके के की करतक ओकर उपयोग भेबे पारत तबे ने। ठीक हौ जो। आर सुन ई टाका जे एखन हमें देलियौ ईटा केकरो नाय कहियैं नै तो सभे मजूरैन तंग करे लगता एकर दिशा राखिहें भाय। मोहरा दू दूसरा खाँधा के मोहरा दू। परदाक पिछवाड़ी कारखाना के मशीन चले के गुल सुनाय रहल हल। एके दने विवेक के कारखाना उड़दिए आर दोसर दने टिपनकारी लेले विराट ढुके हे। विवेक विराट आझ तों फेर ठान करि के अयलें। विराट असल में घरे बुतरू बीमार हे। विवेक तोर बुतरू बीमार हौ तोंय तो नयँ, तोंय रोजे एगो बहाना करे हें। तोरा मालूम हौ एखन कते बजो हइ? घड़ी देखाय के देखी 9:20 भए चललक। बाप 1 घंटा 20 मिनट लेट। न आझ तोंय भीतर अपन कामे नाय जाय पारें जो अपन घर घुर, हमें कुछ नाय सुनबो आझ। विराट। एक धाँ मौका दे विवेक, घुर बेजी से आयद राखबै। विवेक आयद की कोन्हो हाटे बजारे बिकाय के जिनिस लगै जे तोंय जाय के कीन लेबें। आर तोर ठिन रहेक जहाँ तक बात है उटा तोर ठिन हइये नाय हौ, फेर की राखबें छाय। No I am sorry today, तोंय जाय पारें। विराट छमछमाय के कहि ले बेसी तंग करे हें विवेक। जब एहे कारखाने सब दिन काम करेक ठहरलक तो की कधियो 10-5 मिनट भूल-चूक माफ नाय हबे पारे की? विवेक जरूर हबे पारे, मैन्तु तोर जैसन आदमी के नाय। विराट। तो की हम मानुस नाय लागो विवेक? देख, तोर से बेसी बकबक करे हमरा फुर्सत नखय। तोय कामे आएज नाय जाय पारे ईटा हमर कहना हके। विराट: देख, बेसी खरखाँह नाय बन, बुझले। कोय भी चीज के एगो हद होबो हइ। विवेक: आर तोय आब हद से आगू बढ़े लगले हें। You get out, nonsense. तमतमाय के विवेक प्रस्थान। विराट: नुनू, बेसी अजलाइत नाय ने करे। बेसे हइ, एखन हमे घुर जा हो आएज। मालकिन: ईटा हमे सराय जिनगी याद राखब। मालिकेक खरखाँही बने है सार। प्रस्थान। मोहरा फेर। विराट घर घुर रहल हइ। दोसर दने से शेखर कोदार ले प्रवेश। विराट: के शेखर? शेखर: हाँ भइया, हम्हीं हको। विराट: कहाँ से अयलऽ हें कोदार-तोदार लेले? शेखर: आर कहाँ से अयब? तोहें जानबे करऽ ह हमर रिस खेती में हइ, एखन खेते पानी पइट रहल हइ, जब ले लौतन मशीन अयल हइ अब पानी कामो बढ़ गेल हइ। विराट: हाँ, काम बढ़बे करतउ, आर दिन पर दिन आरो बढ़तउ। शेखर: काहे मने? विराट: एहे तोर भाय कारखाने काम करऽ हथुन, उनखर काम बढ़े के तो कउनो सवाले नखय। उनखर तो 8 से 5 बाँधल हइ, मेंतु तोर सेटा नखौ ने। शेखर: हाँ, ई नियर सोचलक भावेक तों ठीके कहऽ हक। विराट: अब जइसे-जइसे खेती बढ़तौ तोर कामो बढ़ले जइतौ। मुदा मान गेलियो तोर भाय अति खटऽ हइ, देस-दुनिया के कोय फिकिर नय, बस नरायल हइ से नरायल हइ। शेखर: की करल जाय विराट भाय, कामिन तो निजे ने हकै। चाहे जत्ते पसरै समेटे तो हमरे होतक। विराट: काहे रे? समेटे छुच्छे तोरे काहे होतौ? तोहनी के काहे नय? चाहलेँ तोर भायो ई कामिन के समेट सकऽ हथुन। शेखर: काहे नय? मानुसे की नय करे पारे? मुदा कधियो करले जे नखत। अब जोदी एक दिन हर जोते खोजबथिन तो नय न होतै, चाहे अपने ठेसता चाहे बरदे ठेसबथिन। विराट: तो एखन तों कहाँ जा हें? शेखर: जलपान खातिर घर जा ही। विराट: बाप गो, 10 बजे जलपान! शेखर: की करल जाय, हमर कामे अइसन हइ जे तनी देर होइए जा हइ। विराट: देख शेखर, तों आरो कुछ करबें जीवन में कि खाली जोतते रहबें? शेखर: तोहर कहेक मने? विराट: अब तोहें कौन्हो दुधपिया बुतरू तो न हकें जे हमे तोरा डेगू-पीछू बुझइबो। इंसान खातिर इशारा काफी होवऽ हइ। काल्हे तोर बिआह भेल हौ, काल्हे दिने गिदर बुतरू के हथुन। उ सब के पढ़वे के हौ, लिखवे के हौ, मानुस बनवे के हौ, उखनी के सादी-बिआह करे के हौ, आयल-गेल सभे देखे के हौ। शेखर: तो तकर खातिर हमरा की भावना हइ? करमे के देल हमिन दुइयो भाय ठिन सब कुछ हइ। एतना जमीन जगह हइ जे हमर सउँसे घरवइया भर बच्छर बइस के खइता। विवेक: हमनी दुइयो भाय ठिन नाय बजि के हमर भाय ठिन कह तो बेस रहतौक। काहे कि एखन सब जमीन जायदाद तो उनखे नामे हइ ने। शेखर: तकर से की? हमर बड़ भाय हमर में कथीके बीच हइ? विराट: तोरा बुझाना ढेरो आँट काम लगै, जब कि तोहनी दुइयो पिठिया भाय हका। तो। कानूनेक मुताबिक तोरा आधा हिस्सा बखरा मिलेक चाही। मेंतुक जोदि तोर भाय चाहौ तो तोरा एक दिन ठेंगा देखाए पारौ। शेखर: भाय अइसन चाहता तबे न। विराट: काहे? मानुसे खातिर की बड़ बात लगै? हमें तो एगो बेस बात करऽ हलौं। बात आगू तोंय जानऽ आर तोर भाय। हमरा की लिये दियेक हइ? मिलतौ तो तोरा नय मिलतौ, मिलतौ तोरा नय मिलतौ तोरा। अच्छा आब जो, बेकार तोरा तकलीफ देलियौ। शेखर: कोन्हो बात नय, जाय लग हे। विराट: हाँ हाँ ए शेखर सुन तो। शेखर: की कहऽ हऽ अबरी? विराट: ई मिसिनिया तोय कहाँ से किनले? शेखर: भाय एजेंट से लेल हथ, गोटिना 5000 फुटल हइ। विराट: अरे हाँ, कानाकानी सुने में आयल हे जे तोर घरे 2-4 दिन आगू पीछू चोरी चकारी भेल हौ, ईटा बात भेलै? शेखर: हाँ हाँ विराट भाय, आब की करभक? चोर बदमाश के चलते ई गाँव बेंडाय गेल हइ। दिने ई लुंगड़वन गावे गंदा राजनीति करथुन आ राते चोरी हेरी। ई केकरा के कहे आझ? विराट: हाँ, आर सुने में आयल हे जे घारे तोर भाय सुतऽ हौ। आर सुने में आयल हे जे घरवा तोर भाय सुतल हौ। जे घरवा तोर भाय सुतऽ हथुन तकरे में टकवो हलौ आर छुछे टाका चोरी भेलौ। शेखर: टके सुनलऽ हथ तोहें? जोदि से राती चोरी नय भेतल तो घुरे दिन हमीन ओके पइसे पानी पटबे के मशीन किनवइया हलौं। विराट: तो फेर मिसिनिया कहाँ से अयलौ? शेखर: ऊ तो भाय के मेहरबानी कहा, सेठ जी के मेहरबानी जे ऊ तुरते 5000 टका करजा दे देलथिन हमर भाय के। विराट मुँह चिमराय के: सेठ जीये आर 5000? शेखर: हाँ विराट भाय, ओहे देलथिन। विराट: खैर, देल हतौ, हमरा की दरकार ख्याल हइ? शेखर: आब तोहरा विश्वासे नय होतौ तो हम की करौं? विराट: हाँ रे, विश्वास करियौ। आर सेठो सेठ रेवती प्रसाद के। तोर मति तो नय मरायल हौ शेखर, जे आदमी कधियो कोन्हो भिखमंगा के इच्छादाम नय दे, ऊ 5000 टका के अइसीं दे देतक? शेखर: हमहूँ ओहे कारखाना हाड़ हिलवऽ ही, आर ऊ सेठ बत्तर सिरे जानो हो। शेखर: फेर तोंही कहा, टाका टा हमर भाय कहाँ पयलथ? विराट: ई नय सुनऽ तो बेस हतौ, बेकार मांझे मांझ हमरा मड़ैबे। शेखर: ला तोहें कोन्हो बजकोहो नय खोजऽ हा आर हमर बातक विश्वासो नय करऽ हा, फेर हमें की बूझों? विराट: तोंय तो अपन बड़ भाय के दुलारे फूल गेलऽ हें, हमर बतवन तो तोरा बीजर नियर लगतौ, उलफा में तोंय हमरा दोषी कर देबे। शेखर: एकर में तोहरा दोषी होवे के की काम? विराट: हकै, कोन्हो सेठ ऊपर हमर बतवन से होय जितक तो तोर भायो कहतौ, सार चुगलाहा हकै। एक तो अइसहीं तोर भाय हमरा से जरऽ हौ। अच्छा एगो बात बताव जोदि हमें तोरा लय जाहों सेठ से पुछाय दो जे कि विवेक तोहरे से 5000 कर्जा लेल हो, आर ऊ नय कह देथुन तो? शेखर: तो फेर? विराट: की तो कर रहल हें, चाँड़े बजिक? शेखर: तो। आखिर पैसा भाय ठिन कहाँ से अयलक कि भाय हमरो झूठ बोलत? विराट काहे काहे नाय बोले पारत? समय पड़ले आदमी की नाय करे पारत? शेखर ठीक है, मान लेल जाओ उ पैसा सेठ जीये नाय देलहथ, फेर पैसा उनखर ठिन कहाँ से अयलक? विराट काहे तोर घरे पैसाक टान हौ? शेखर टान तो हइए है, जखन घर के सभे टाका पैसा चोरी भए गेलक तखन घरे आर कोन्हो टाका रहेक सवाले कहाँ है? विराट आर उ टकवो तो तोर भायक भीतर से चोरी भेल हौ आर उनखरे पहरेदारियो से। शेखर तोहर कहैक माने? विराट हाँ, एखन तोंय बुतरू हें, खैर धीरे-धीरे सभे बुझ जिबें। एक तनी चल हमर संग। विराटक हाथ पकड़ के ले जाय लागे है। शेखर मेंतु कहाँ? विराट चल तो तोंय खाली चुप रहिहें मोहरा। विराट जोहार सेठ जी। सेठ जोहार, की बात लगै? विराट असल में तोहर से एगो बात पूछे के हल। सेठ की? विराट काना-कानी सुने में आयल हे जे मजूरन से लोन टाका मिल रहल हल की? सेठ गलत सुनल हें, कोन लोन-तोन नय दियल जा रहल हे। विराट खैर मेंतुक हमरा अइसने सुने में आयल, हमरो कुछ टाकाक एखन दरकार हल से खातिर कारखाने में कोय कहलक जे लोन टाका बँटाय रहल हय, शायद विवेक कुमार वर्माक 5,000 देलो गेल हन की? सेठ हूँ, 5,000 एखन अपने कारखाना के घटी में चल रहल है, बुझा है कारखाना बंद भए जितक आर 5,000 लोन, तोर मति तो न मरायल हौ? ई महीना मजूरन के तनखा कैसे देबै, एहटेक एखन हमर भावना ढुक रहल है, ई सुन लेलक जे हम्मे विवेक के 5,000 टका दे देलियै। चल बहरो, उलूल-जुलूल सवाल लयके चल अयथुन हियाँ दिमाग खपा करे ले। विराट सुनले ने अपन काने, कह आर की सुनबे? शेखर तो की भाय हमर संग छल कर रहल हथ? विराट देख शेखर, तोर सब करिहें मेंतुक हमरा नाय डोरियइहें, काहे जे भलाय के जमाना नखय, हम्मे तोर से एकर खातिर नेहोर करो हियो, हम्मे भाय निजे झमेले नाय परे खोजो हों, गरीब लोग हकी आर बाल बच्चेदार हकी। पिछुआनी तो की भाय हमर संग छल कर रहल हथ? तो की भाय हमर संग छल कर रहल हथ? शेखर चेहाय के छैब करे है। पिछुआनी तोर मति तो नाय मरायल हौ? पिछुआनी मतलब सोच सोच के। पिछुआनी तोर मति तो नाय मरायल हौ? ई महीना मजूरन के तनखा कैसे देबन, एहटेक एखन हमरा भावना ढुकल है, आर ई सुन लेलक जे हम्मे विवेक के 5,000 टका देल हियै। आर उ टाको तो तोर भायक भीतर से चोरी भेल हौ आर उनखरे पहरेदारियो से। शेखर तो की सभे करामत निजेक हमर भाय के हकय? हाँ, तोर भाय छली हकौ, उ तोर से छल कर रहल हौ। शेखर हे चाँद सुरुज, हे गुलिन के सुन हों, जेकरा हम कधियो सपनो में नाय सोचल हलों, की सेटा सच हकै? पिछुआनी सेटा सच हकौ शेखर, सेटा 16 आना सच हकौ। तोय भाइक दुलारेँ फूलि गेलहेँ शेखर, आब तोरा चेते हेतौक। शेखर अपन काने हाथ राखि के आँख मूँदि ले हइ आर डोंडाय के। शेखर: बंद कर ई गुलिन, बंद कर। शेखर जोर-जोर से हेसरे लगे हइ। अब मोहरा 3, दोसर खांधा के मोहरा 3 चल रहल है। लेतारे बिहाने 7 बजे लागल हइ ताउ आइ शेखर सुतले हइ। ओकर बड़ भाय विवेक नहाय ले जा हइ तो ओकर नजर शेखर पर पड़े हइ। आइ शेखर के एते बेरा सुतल देख के ओकरा अजगुत बुझा हइ। हार पार के ऊ रचना के हँकबे हइ। विवेक: सुन रचना पिछवानी, अब की हको, जा ने चाँड़े नहाय ले। विवेक: तोर सगर घड़ी ढोढ़ा चीरेक आदत फेर गेल हौ। तनि सुस्ते बजकल कर आर आव तनि हियाँ चाँड़े। रचना आँटा लेबड़ायल हाथे बोला। विवेक धीरे से: आइज की बात लगै, छोटका एखन ले सुतले हइ? रचना चेहाहि: हाँ, आइज की भेलनि बाबा, कहूँ देहि गात नञ् पीड़ा हइन? विवेक: तनि देहिया छू के देखहीं ने, देहि-तेहि धीपल तो नञ् हइ? रचना शेखर के कपारे हाथ दे हइ शेखर आँख खोले हइ। रचना हाथ हटाके: कइसन लागा हौ ने की हो? शेखर खाटी से उठ के बैसे हैं। जे लोक उगला से डुबला ले राड़ नियर हाड़ हिलावे भौजी तकरा छाड़ि के कि केकरो दोसर के कइसनो लागतक? हमरा तो कते दिन से अइसन लगऽ हल मेंतुक हमरे जइसन लोक जे कधियो ई बाटे धेयान नय देलों अब आझ धरतीये आर कयर गेलक तो चैत चघल हइ, अब हरित-पराय भए गेलै भौजी अब हमर से एकाय नय होतौ एते खटनी। विवेक चेठा भेल नियर: ओ-हो रचना तों बुझे पारलहीं शेखर ठीके तो कहै हइ। आखिर शेखर तो हक हइ ई घर के बदलक्षण सुधरे के। ईटा तो हमरा निजे बुझेक चाही। ठीके शेखर रागे हइ। खेते आझ-काल्हिक एते काम पसैर गेल हइ कि बेचारा एकाय कते खटतक। अइसन समये हमरो एकर साथ देबा उचित हलक। ए रचना काल्हि से हमरो ठीक 4 बजे भोर जगाय देभें, हमहूँ काल्हि से शेखर के संगे खेत जायब आर 7 बजे ले खेते काम करब फेर 1 घंटा कारखाना खातिर तैयार भए जाब। शेखर: हाँ, ईटा भेलक ने कोन्हो बात। एहे तरी आरो सभे कमवन के बखरा-बाँटा भए गेलही बेस भेतै भैया। विवेक: हाँ, कह आखिर कहे-सुने खातिर हम दू भाय के अलावे आर के हइ घरे? शेखर: तो आइज हमर कलवो बियारी सब ऊ बनइती काहे कि सभेक खाय-पियेक राँधे ले भौजियक बड़ी फज्झति हतइन। रचना: तो की आब हमर हाथे हमर देवर के बीख मखायल गमा हइ? शेखर: बीख नय भौजी मेंतुक तोहर हाथे हमर बस जरूरे गमा हइ। विवेक: अरे शेखर, अरे तोय तो ई घर के तोड़ेक बात करे हें। शेखर: काहे जे बिना तोड़ल आब जरे के कोय डहर नय हइ भैया। विवेक: केकरा तोय देखल हें दिल के तोड़ि के लौतन दिल के बनाय लेलक, जेकरा से लोक हँसि हबे पारे, अइसन काम नय कर भाय। शेखर, तो तोहें की एहे टा खोजऽ हा जे जीवन भर हम एहे तरी झुरवैते रहों। रचना, आझ तोरा की भय गेलहो हो जे मुँहे आवो हो बजकले जाय रहल ह? शेखर, ईटा कोन्हो लौतन नाय भय रहल हो भौजी, सेटे भय रहल हो जेटा बहुत आगोंहि भय जाइक चाही। आइज से किरपा करिहा तोहें हमर खान-पियन नाय बनैहँ, हमर कलवा बियारी अब भिन्नू रंधाइत आर तोहें बेकार 2-2 घंटा ले कामिन तरु बैस के खाँड़ा-भाँड़ा मइसऽ ह। आधा खाँड़वन तोहूँ अपन छोटकी के दे दिहक, ऊ बनैती खैती आर मइसती। विवेक, शेखर देख हियऽ आझ तों एकदमे बौराय गेल हें जे मुँहे आय रहलो से बजि रहल हें। शेखर, काहे भइया तोहर ई नेति हम्मे बूझे नाय पार रहलियो। एक बाटे कहऽ हक जे शेखर पूरा-पूरी हक हइ ई घरे, दोसर बाटे डाँटले जा रहल हें। विवेक, ओ-हो, तो तोरा हक चाही, तोरा कथी-कथी के हक चाही, हमर प्यारे के ने भौजीक प्यारे के? शेखर, बस एहे दुइयो हकवन के बाछ के हमरा सभे हक चाही। किरपा कर के ई दुइयो हकवन के तोहें अपन ठिन राखऽ। शेखर। रचना, शेखर! विवेक, ए शेखर, तों हमर प्यारे के परीक्षा नाय ले, नाय ले परीक्षा शेखर, लजाय खातिर ऐसन परीक्षा नाय ले। शेखर, काहे कि तोहें बतरसिरे जानऽ ह भइया जे ई परीक्षा हम्मे पास नाय भैवे पारब। शेखर। विवेक, शेखर, अब तोहर खातिर हम छुच्छे शेखर नाय रहलों भइया, अब हम्मे हकों तोहर छोट पिठिया भाय, जेकरा कानून रूपे कहल जा हे पूरा जमीन-जायदाद के आधा अधिक मीरा। विवेक, ओह, तो तों एत्ते ऊपर ले आइज चल गेल हें। शेखर, हमर एकर में कोय दोष नाय भइया, सब समय-समय के बात हकै। विवेक, अब एकरे में भलाई हो शेखर, या तो तोंय हमरा उ परिस्थिति के बताय दे जे धकेले खातिर गड्ढा ठिने तोरा ठाढ़ कर देल हो, या तो निजे तोंय कुले के लाज खातिर उ समय के संगे मिलमेस के मेट-मार कर ले, ने तो तोंय जेटा मने सोचलऽ हें शेखर उ हमनी के आर सौंसे डींडा के मटिया मिलान कर देतउ। शेखर, के केकरा नाशतक तकर टोआन हम्मे बतरसिरे कर लेलहों भइया, अब हमरा नाय सिखबे होतो। विवेक, तोंय नाय जाने शेखर, तोंय नाय जाने शेखर, तोंय कोन्हो नाय जाने। देख भाय, जहाँ जेटा तोंय मने भाब रहल हें ईटा कोन्हो खेला-मामा बात नाय हकै। हित एकरे में हौ जे तोंय ई कामे एते चाँड़ नाय कर, ने तो सभे कुछ डूब जितौ शेखर, कुले के लाज खातिर तोंय एखन घर बाँटे के नाम नाय ले। शेखर, मेनतुक अब अइसने होतक भइया, हम बेगार होवे में तनिको कुबेर नाय खैं, अइसे नाय तो कानूने के सही। रचना, शेखर, शेखर तनी अपन मुँह चुप राखऽ, तोहरा हमर किरिया लगो, अइसन नाय बजका। ए रचना, अब छोट भाय खातिर हमरा परीक्षा दिएक होतक। अरे शेखर, तोरा एतनाकुन बात के चलते कानूने के केवाड़ धकेले के पड़ो ईटा हमरा खातिर मुँड़गड़ीक बात तोंय पारिखे खाय खोजऽ हें ने? तोरा भिनु से हिस्सा-बखरा चाही ने? तोरा भिनु से हम्मे अपन प्यारे। प्यारो देबो शेखर, मेंतुक हमर तोर से एगो नेहोर हइ, तोंय ई घटना टा के गाँव केकरो नाय कहिहें नेतो तोर भाय डहरे मुड़ उठाय के कधियो नाय बले पारत उ मलोलाक आगि डइढ़ मोरत रे भाय। विवेक कांद उठे है। रचना आरो जोदी अपन भाय के नांगट करेक तोहर ठिन कोन्हो जुगुत बांचल हो तो ओहटो अपन हीया से उबैछ ला, आयझे तोहर फांक मिलऽ हो, आझ अपन सभे साध मेटाय ला। विवेक तोंय नाय कांद खेपी। तोंय तनिको भावना नाय कर, आब आर हम्मे नाय सहे पारबै। आब शेखर खातिर कोन्हो हमरा करेक हेतै। हम एखन नहाय के आबै ही। आब आर हम आइझ डिपटी नाय जायब। हमरा आइझे शेखर खातिर कोर्ट जाय हेतक। हम तो शेखर के बोड़ भाय ने लागों रचना, हमरा तो सहेक होतक। रचना मनेक तोहें कोर्ट काहेले जाय खोजा हा मीता? विवेक छोटका के जमे भले हवेक रचना अपन परीक्षा दिए खातिर। आब मोहरा 4 दूसरा खाँधा के मोहरा 4। जग्गा आर विराट डिपटी से घुर रहल हथ। जग्गा विराट, आझ तोंय कारखाना कोन्हो अजगुत देखलें? विराट केक्कर बारे में कहऽ हें? जग्गा अरे, ओहे विवेक के बारे में कहऽ हियो। आझ छुट्टी माँगे ले ऑफिसे आयल हल। बुझा हइ जइसे मौगी से झगड़ा कर के आयल रहऽ से ए घड़ी। विराट ऊ मौगा-मौगी से की लड़तक? हमरा तो कोन्हो दोसर नियर बुझअइलक। जग्गा कइसन? विराट बुझे आझ जरूर दुयो भाय टाना-खींचा भेल हत। जग्गा फुसक के, आस्ते बजिक, शेखर आय रहल हो। विराट आझ बड़ी चाँड़े खेत से घुर रहल हे शेखर। एखन तो बेस तरी पाँचो नाय बजल हइ। आब हाड़ तोड़ के खटैक जुग सिरा गेल विराट। आब हमहूँ बड़ भाय तरी 8 से 5 खुँटाय गेलहों। आब दिन-राति खेत खटे के खेमोता नखय हमर ठिन। विराट हाँ, ईटा भेलौ न एगो बात। आर हाँ, आझ तोर बड़ भाय घारे तो नखौ, कहाँ गेल हो? शेखर कोर्ट गेल हथ। जग्गा कोर्ट? की खातिर? शेखर ए, हे एगो अइसने बात। विराट खैर, ईटा तोर अपन निजेक बात लगौ। नाय कहबें तो नाय कह। मेंतुक एगो बात कहऽ, तों एखन घारे कोन्हो रकम झमेला तो नाय करल हें केकरो से? शेखर आब आर सहे के खेमोता नाय है विराट। आब हमरा ऊ घरे रहना बहुत जुलुम बुझा है। कुछ बूझे में नाय आवे है जे की करों? विराट बस, भय गेलौ सब सत्यानाश। आब हम्मे फुरछाय के बूझि गेलौं। जग्गा की भेलक? विराट भेलक की, ओहे भेलक जकर भावना हल। नाय मालुम आझ-काल छाँड़वा सभिन कत्ते दिन ओकिल हतै। आब देखा न कचकच। हिन्दे शेखर तनी कहा-सुनी भेलक, होंदे विवेक कान खड़ा भय गेलक। शेखर तोहर कहेक मने? विराट जोदी तोंय एतना छोट-छोट बात के बूझे नाय पारे हें तो तोर घर-दुआर कइसे चलतउ? अच्छा बताव तो, कहीं तोंय घर-दुआर बाँटा-बखरा करे खातिर तो नाय लड़ल हें? शेखर जखन भाय कर पलटि जाय। तो करल की जाय? विराट: सेटा तो बेस बात लगऽ। तोंय जदि लड़ल हें तो अपन हक खातिर लड़ल हें। मकिन एहटौ तो भाभे हतौ जे तोरा काल्ह पीठ देखावल हौ उ तोरा आझो देखावे पारौ कि तोंय बजके पारें जे ई समये तोर बड़ भाय के कोर्ट जाय के की दरकार पड़लौ। शेखर: हमरो तो कोन्हो बुझे न आयल रहल हे एते घरी। विराट: तोंय जोदि एतना बुझनगर रहतलें तो तोरा दुखे की हतलौ, जब कि तोंय जमीन जगह के बखरा बाँटे खातिर अपन भाय से झगड़ा कइर के ओकर कान के खड़ा कर देलहीं। सोचे पारे जे तोर भाय एखन कोर्ट ई खातिर गेल हतौ जिमें उ अपन बाटेक सभे कागज पत्तर आगुए ले मजबूत कर सके। इरा छोड़ के कोन्हो कारण हबे नय पारे एकाएक कोर्टा में कि दुयो भाय के माँझे कोन्हो हिंटा-हिंटी चैल रहल हन की? विराट: फरके रह ई सब से जग्गा, बेकार माँझे हमनी घटयबें। जेकर चूब हइ उ अपन छारतै। शेखर: तो की भाय हमरा एते धुर तक धोखा देता? विराट: एहे बात तोर मने अपन भाय खातिर आगुओ लड़लौ जे तोरा पेटे छुरा मारे पारबौ उ पीठु मारतक इटा कोन्हो अजगुत नय। शेखर: ओह, ई तरी आर कोन्हो नय, हमें फुचाय जाएब। हमरा ई दुयो जनी मरद मिल के जनमे के मूर्ख बनाय के रखला, दुनिया देखे देला न बूझे देला। विराट: तकर मजा आइज देख रहल ह ने। इटा कोन्हो भाँड़ेक बात तो नय लगै। शेखर: आब जे की करौं कन्दे जाऊं कुछ बूझे में नय आय रहल है। विराट: मोट निकास फेर के। तोरा एगो बात कहऽ हियौ, मानबें? शेखर: कह। विराट: देख भाय, तोंय कोन्हो अइसन-तइसन नय बुझलिहें बात। उठल तो बजिक रहल ही नय तो हमरा कथीक धक है। हमे कहबौ खर्रा, चाहे गोली लागौ चाहे छर्रा। हँ, की कहे खोज हलें? शेखर: ब-ब-बंदूक कहबौ खर्रा, चाहे गोली छर्रा। हँ, की कहे खोजऽ हें? ए, तोर घरे बंदूक हौ ने? शेखर: बंदूक हे तो, मेंतु एकर से मतलब? विराट: हा-हा-हा-हा! तनि देख जग्गा शेखर के, सुधे बंदूक के नामे से छाँटि दिये लगऽ हइ। ई लोग कधियो अपन जिनगी में कुछ करे पारतक? शेखर: मुदा बंदूक तो हमे चलावे नय जानो हो, उ तो गरमोके भाय चलावऽ हथ। विराट: बेवकूफ कहीं के, तोर की हमर कहेक एहटे माने हलै जे तोंय अपन भाय के जाके गोली मार दीहीं, एकर से तोरा फयदे की होतौ? शेखर: तबे? तबे की? अरे उ तो हमे एगो तोरा उपाय बतवऽ हलियौ। तोर भाय कोर्ट गेल हौ ने, ओकरा आवे दहीं, फेर जब उ एकाए घरे रहतौ तखन तोंय कोन्हो तरी बंदुकवा निकालके आर तनी डिंगर नियर अइसन नय एकदम कोंकइर के बाझल रहवें। तोंय जो अपन भायक भीर आर अपन बखराक सब कागज पत्तर ओकील से बनबाय के संगे लेले जो, आर जाय के ओकर आगू राख दीहीं आर कहीं कि एकर में सुगुम बरे सही करि दे ने तो आइज हमे फैसला करियेक आयल हों, आइज या तो अपन बखरा लेबौ या तो तोर जान। तनि छैभ करिहें हुआँ। एकर से हावेपरे तोर भाय दबैर जाओ आर तोर कागजबन में सही कर देतउ बुझले ने। आर जोदी हमर इ दबइया काम कर गेलो बुझिये जे सापों मोरतक आर डांगों टुटतक। जग्गा माइन गेलियो बाबू गुरु तोरा कि दिमाग खटले है। मुदा शेखर अइसन करे पड़तक तब ने? शेखर हँ, अइसने कर लेबइ विराट भाय, ठीके कहऽ हऽ तोहें। हमें आइझे सांझी ओकील साहेब ठिन जाय के कागज-पतर बनाय लेहु। विराट हँ, जाओ ने। अरे बाबा, जमीन जगहा के ई जुगे हथिआबे खातिर कत्ते किसिम के दन्देज उठाबे परे हइ ईटा तोंय की जाने गेलें। एखन तोर उमेरे की भेल हौ। तनि सुन, जोदी ढीठ बने पारे गेलें, फेर जिनगी भरि चिचीभात रहतौ। आर तोंय अपन बड़ भाय के कोन्हो मारि थोड़ी रहल हें, ऊ तो छुछे एगो छैभ करभीं तोंय। शेखर ठीके हा, तो हमहीं जा ही। जग्गा ई तरे तरे दुइयो भाय के कत्ते दिन से झकझक चल रहल हइ। विराट मुदा अब ढेर दिन तक नय चलतय। साला विवेक फोरमैनक पूछ बनल है अब छुछे देखले जो जग्गा, ई घर की तरी घोंघरायल जा रहल हऽ। भाय-भाय फूट कर बरबाद नय करलियन तो हमर नामे विराट नय हइ। अब तीसरा खांधा के पहला दृश्य, ठीक है। तीसरा खांधा हमनी के पहला दृश्य देखबै। विवेक एगो कुर्सिये बैस के एगो पत्रिका देख रहल है। नजीके के टेबुल कुछ किताब आर कागज पत्तर पसरल है। शेखर बंदूक लेले अखरे आवे है, धुरे से विवेक दने बंदूक तान दे है। ओकर एक हाथ कुछो कागज पत्तर समटायल है। विवेक के? ओ शेखर तोय? शेखर हाँ, हम्हीं हको। विवेक अरे, तोर हाथे बंदूक की खातिर? शेखर आइझे हमें फैसला करियेक आयल हो। विवेक कइसन फैसला? शेखर आइझ या तो तोहीं रहबा ई धरतिये चाहे हम। विवेक बे एह आर जोदी दुइयो झन रहेक हजी ई धरतिये तो? शेखर तो फेर एकर में एगो उपाय है, तोहें हमर ई कागजें अपन सही कर दा। शेखर हाथे समटल कागजवन के ओकर आगू तर फेंक दे हइ। विवेक सभे कागजवन के पढ़लक बादे मुसुक के आर जोदी हमें सही नय करो? शेखर फेर आझ तो हमर बंदूक के गोली तोहें नय बचे पयबा। से खातिर भल चाह हा तो कागजें सही कर दा। विवेक वाह, तो तोय बंदूक चलावे ले कहिया से सीख गेलें रे शेखर? दुखे मानुसे की नय सीखय दादा। अब हमें बड़ी देखलो तोहर माखनबाजी, अब हमें कोन्हो सुने पर तैयार नखो। आझ तोहें हमरा कोन्हो बेजाय डेग उठबे के फाँक नय दा भलाय एकरे में हो जे हमर बात मान ला सुगंबरे। विवेक तो आझ तोय एकदम सोचिए के अयले हे नय। आझ तोय अपन बड़ भाय के। मोराइएक छोड़बहीं। शेखर, जदि तोहें सही करे में नाकर-नुकुर करला तो? विवेक हँस के, तो फेर हमहूँ देखही जे हमर छोटका के कतरब गो करेजा हइ जे सही नय करले गोलियो मारे पारे, कहिके सभे कागज पतर फार दे हइ। शेखर, बन्दूक तान के, भइया ठीक हइ एहे समय गोली चलऽ हइ आर विवेक के छाती में लाग जा हइ। ई गोलिया विराट चलावे हइ जे आखिरे एकधरी नुकायल हइ। गोलिया लगतही विवेक बिकोली कर उठऽ हइ। विवेक आह! ऊ अपन छाती पकड़ले मोचड़ाय के अखरे गिर जा हइ, ओकर हाथ खुनमारी चोरो-बोरो भ जा हइ। शेखर हयकाठ भय के इनरल आँखि कखनो अपन बन्दुकवा के तो कखनो विवेक के देखऽ हइ। रचना हाँहे-फाहे अखरे आवऽ हइ। रचना, ई गोली चलवे के अवाज कन्दे से अयलक? ओकर नजर विवेक पर पड़ऽ हइ, देखते मातर ऊ काँपे लगऽ हइ, फेर शेखर दने ताक के। शेखर तोहें? शेखर फफकि के, भौजी! रचना, बाण लागल नियर। रचना, कर हो हमर नजर से तरसे कुचरहा पपियहा मन्नू समारवा। अरे आज तोर छाती ऊँच भेलौ ने अपन खुनियाँ के मोराय के, आज तोंय एते दिन बादे नाम उठबै के काम करे पड़ला। भौजी! रचना, आब कधिया के तोर भौजी? नय कह हमरा तोंय भौजी, हमरा आब भौजी। तोंय भाय के संगही आज तोंय भौजियो के मार देलहीं। एगो सिपाही ओकर हाथे हथकड़ी लगावऽ हइ आउ दोसर बन्दूकवा के रूमाल से पकड़ के उठबो हइ। इंस्पेक्टर। एगो सिपाही, राम सिंह! राम सिंह, जी हुजूर। इंस्पेक्टर, गाड़ी से आर सिपाही गुलिन के भीतर भेज, लशवा के पोस्टमार्टम करे खातिर भेजवइ। राम सिंह, बेस। एगो फोटो खिंचवइया अपन कैमरा में चारो बाटे से घूर-घूर के फोटो खिंच्चऽ हइ। मोहरा दूसरा मोहरा। तीसरा खांधा के दूसरा मोहरा। भावना अपन बेटा के खखैट रहल ही। भावना, सच-सच बताव, कहाँ गेल हलें तों? ने तो आझ तोरा ढेढ़यबौ। बंटू, कहूँ तो नय माय। भावना, फेर झूठ बजके हें? तों अइसे नय मानभीं नय? अगे मुनिया, आन भीतरा से उभनिया, आझ एकरा गोड़े हाथे बाँध के धरनिये में लटकाय देबे। मुन्नी, भइया के नय मारहीं माय। भावना, बड़ी तोरा क्षोभ लगो हौ सुबाटर कहीं के। एक थप्पड़ ओकर गाले मारऽ ही। मुनिया कानले-कानले अखरा से उतरऽ ही। सुगुमे सच-सच बोल दे बंटुआ ने तो आझ तोर हम जान ले लेबो। बोल त कहाँ गेल हलें? ओकर हाथ देख के, हाँ रे, देखाव तोर हाथ में की हउ? छौड़ा के हाथे एगो रोटी हइ। ई रोटिया तोरा के देलकउ? बंटू, हमरा बड़ी जोर से भूख लगल हल माय, ई रोटिया हमरा काकीये देली। तोरा हम खाय ले माँगऽ हियो तो कहऽ हें घरे कुच्छो न हइ। छउवे अपन गाल के लोर पोछऽ हे। भावना फफक के, हाँ सोना, हमें की करियौ, हमर ठिन अपन खून छोड़ के हइ की जेकरा तोरा खायल दियौ? छउवा के अपन छतिया साट ले ही, तोर बाप तो बेआधा लगउ बेटा, अब आर ई घरे नय सहल जाव, अब कोय दिन हमरा जहरे खाय होतक। तोर बाप के तो नेतागिरिये से फुरसत नखै, ओकरा हमनी के भूख से कोय नाता नखै। एखन देखऽ हो जान किचकिचाइत तो एक दिन देबै कुएँ झाँप दै। तोहनी के किलकिलाइत। हम आर नाय देखे पारबौ। विराट के अपन हाथे पिस्तौल लेले प्रवेश। विराट धरफराय के, भावना भावना एकरा तनी तोय सम्हार। विराट भावना दने पिस्तौलवा फेंक दे है तकरा भावने अपन खोंटे लोकि ले है। भावना, अबरी ईटा कथीक छैब लगौ? विराट, ईटा छैब नाय लगै, पिस्तौल लगै, नुकाय राखेक जिनिस। दिशा राख, जोदि ई पिस्तौलवा एखन खोजाय ने तो तोर मरदक ई फाँसिए चढ़बे पारौ। से खातिर जोदि तोंय अपन माथक सिन्दूर बचवे खोजे हें तो एकरा एखनहीं कहूँ नुकाय दीही, अइसन भूरे तोप दीही जे जमराजे के बापो खोजे नाय पारै। कहिके धरफरैले जाय लागे है। मनक तुरत्ते घुरिके, हाँ आर सुरता राखिहें एकर बारे में जोदि कोन्हो कउओ मैनो के कुछ पता नाय चलै है तो हाथ आगू बाटे करि के ओकर अगुए तोरा ढोढ़ा चाँचि के मारि देबौ, ईटा तनी यादि रखिहें। भावना, हाय रे दुसटाहा, तोरा अपन भतारो कहे में हमरा लाज बुझा है आब। जाब कि तोंय एते नीच बुद्धि में उतरिए गेल हें। हम तो तोर मारेक अगुए मोरि गेल ही आब आर हम तोर धमकौनी से नाय आवे वली आब अपने से अपन भागेक फैसला हम करिए के छोड़बै। मोहरा 3 यानी तीसरा खांधा के मोहरा 3 यानी अंतिम। गोटे लोक तारा ऊपर ठुसायल हथ। जज साहेब अपन जगहे बैसल हथ। दुयो बाटे वकील सब बैसल हथ। रचना आर भावना दुयो झन मौजूद हथ। तकर संगहि रेवती प्रसाद आर ध्रुव सिंह बैसल हथ। कटघरे विराट खड़ा है। कटघरे विराट खड़ा है। शेखर नीचे बैसल है। भावना एगो दोसर कटघरे ठाढ़ भइ के अपन बयान दे रहल ही। भावना, एहे ऊ पिस्तौल हकै जज साहेब, जेकरा से हमर मर्दे विवेक के नुकाय के मारल है। हमर मर्दे उनखा मोरेह खातिर अइसन जाल बनैलक से भेले लोके के बुझतला जे ई खून निजेक ओकर भाय शेखरे करल है। बक्शी दोसर बाटे वकील एगो कागज जज साहेब बाटे अगुआय के, मिलॉर्ड, ईटा हकै पिस्तौलक फिंगरप्रिंटक रिपोर्ट, जेकर में आया विराटेक निशान बतावे है। संगहि जे गोलिया से विवेक मोरल है उ गोली एहे पिस्तौलक हकै। आर जहाँ तक शेखर के हाथे बंदूक रहेक बात है ओकरो जाँचल गेलक उ बंदूक से कोन्हो गोली चलल के चिन्हा मुदा नाय मिलल है। जज मोट निकास टानि के, मुकदमा के तहकीकात पर गपचाय के देखलाक बाद आर सभे गवाह, सबूत पर नजर गड़ैला से निठ्ठा गमा है जे मुलजिम विराट शर्मा विवेक कुमार वर्मा के खूनी हकै। से खातिर ई अदालत ओकरा दोषी ठहरवल है आर ताजीरात-ए-हिंद दफा 302 के तहत फांसी के हुकुम सुनावो है। संगहि शेखर कुमार वर्मा साध जानि के ओकरा इज्जतक बरी करऽ है। अपन फैसला सुनाय के जज साहब कलमक निब तोड़ दे हथ आर उठ के चल जा हथ। परदा गिरे है। एक बाटे शेखर के आर ओकर पेछु-पेछु सेठ प्रवेश। सेठ, शेखर, ए शेखर! तनी हमर बात सुन राजा शेखर ठाढ़ हो खुशामद करके शेखर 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 हमें आया सच बजको हों कान पकड़ो हों जे पेंच बोलो पेंद बोलो तो तोर बड़ भाय सच्चो हमर 5000 टाका लेल लेल लौ और मशीन किने घड़ी तोय ओकरा घुराय दे बाप ने तो हमे मोर जायब हमर डांडा टूटि जायत हमे लुटाय जायब बाप। शेखर हमे कोनो टाका पैसा नाय जानो हियो तोहें जाय पारा। शेखरक प्रस्थान। सेठ आय तोय नाय जाने हैं मरलो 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 हाय लुटाय गेलो हमे बर्बाद भए गेलो हमर सभे जमा टाका डूबि गेल अरे केओ हमरा बचवा बचवा हमे डूबलो। और यहाँ से डाह नाटक जो है समाप्त।